अरे हमारे करेजा के बहुत होला गर्मी ही ऐठत ऐठत कूलरवा के बटमिया तोड़ देले हैं। अरे हमारे करेजा के बहुत होला गर्मी ऐठत ऐठत कूलरवा के बटमिया तोड़ देले हैं। और भैया इनकर बाऊ दहेजवा में एगो बल्ब तक लेना देले हुआ। हमरे भैया के जौन मिलल है एलसीडिया ओहू के पटक के फोड़ देले हैं। भइल बाड़ू बाछी मारा खा बियाह बिना बिगड़ता। अरे प्रीतिया के कारोबार दीदार करेला। अरे तुहार अखिए तमनवा बेकार करेला। अरे तलवार के धार तो बेकार बाई रानी करेजवा पे वार तुहार सिंगार करेला। तू हरी अखिया बा कइले दीवाना जाना बाड़ू अनमोले बाड़ू कि रहे पेंचर के दुकान हमारी घरवा के सामानवा तो के देखे खातिर हम ऐसा उल्टा सीधा तरीका अपनावत रहनी। कि रहे पेंचर के दुकान हमारी घरवा के सामानवा तो के देखे खातिर हम ऐसा उल्टा सीधा तरीका अपनावत रहनी। ये जान तोरी साइकिलिया में काटी हम ही धसावत रहनी। साइकिलिया से जालू इस पुलिया का हवा लेना पुलिया पर। अरे जेके तू लोग अंग्रेजी में माइंड कहला ओके हमन जा भेजा कहल जाला। और जेके तू लोग अंग्रेजी में प्लीज गिव मी कहला ओके हमन जा भोजपुरी में चुपचाप दे जा कहल जाला। और जेके तू लोग अंग्रेजी में सोना बाबू टोना कहला ओके हमन जा भोजपुरी में करेजा कहल जाला। हंस के करेजा में संभाली यारबा हमारा भैया के साल। अरे फेयर लवली का खूबसूरती और हमारे हाथे का बनावल सूरती तब तक ना मजा देवेले कि फेयर लवली के रगड़ के लगावल ना जाए। सूरती के रगड़ के बनावल। अरे वाह। हर ना चुनौती देले धइले बाबे। अरे कि तोड़ देले बाटे दिल हर जाई रे। अरे कि तोड़ देले बाटे दिल हर जाई रे। आज जानतानी बन जइबू कुछे दिन में माई रे। आ तोरे प्यार के चक्कर में हम फिर गई बानी। आ सबका नजरिया में गिर गई बानी। अब बदनाम करके हमके जियलू आराम से। अगवा गाना बजा दा हो कि बदनाम भइल रानी। अरे करेजा लाख हो तो आशिक। अरे करेजा लाख हो तो आरासी का भाई नमहू कुआर रही। अरे करेजा लाख हो तो आरासी का भाई नमहू कुआर रही। आ ढेर जानी कोरोना के केसिया में अंदर चल गई ना लेकिन हम बहना के लिए तैयार हैं। मेरे मरद महोदर जी। अरे हमारे निदिया में जब जब आवेलू हमार लगलो गैया टूट जाला। अरे हमारे निदिया में जब जब आवेलू हमार लगलो गैया टूट जाला। हौरे करे जा का बताई तोरे प्यार में इतना लीन हो गई नहीं कि करवट लेके गिर जाई ना बेडवा पर से हमार नगदे मुहवा फूट जाला। हिलावा के तार तक तार खानी बाजे मन कर चल जाही आजे। अरे करे जा आवा हमारे बक्सर जिला में तो के बालेश्वर मंदिर घुमाइब ओइजा का फेमस पपड़ी खियाइब। अरे करे जा आवा हमारे बक्सर जिला में तो के बालेश्वर मंदिर घुमाइब ओइजा का फेमस पपड़ी खियाइब। आ सुने में आइल तू भोजपुरी गनवा का बहुत शौकीन हो तो अपने कल्लू भैया का तो के भोजपुरी गाना सुनाइब। जिए न देबू काहे पतर को खड़े परान लेबू काहे। अरे फेयर लवली का खूबसूरती और हमारे हाथे का बनावल सूरती तब तक ना मजा देवेले कि फेयर लवली के रगड़ के लगावल ना जाए। सूरती के रगड़ के बनावल। अरे वाह।